दे हे। अबे चिंटू। हाँ भाई। कइसे भाई, दिखस नहीं? कहाँ कहाँ रथस? गली खोर में आस नहीं? अबे इसने गांव के गली मन में दिखबो हमन? हमन वीआईपी आदमी हो गए हन आजकल। साला दिल्ली, मुंबई, गोवा, पाकिस्तान, ऐसे ऐसे बड़े देश विदेश और शहर मन के गली मन में दिखथन हमन। इसने गांव के गली मन में दिखथे। साला भारी वीआईपी आदमी होय हस। सेठ घर के 150 रुपया भूती कमात हे, ए मेरा के होशियारी मारत हे। चलो ती, काम बुता जाए में लेट होथे। फिर लेट लपाटा होही ना, त सेठ तोर पैसा ल काटही त मैं नहीं जानों। चल भाई, तोला काम बुता में तो लगा दे हों, अब ठीक से करबे या नहीं करबे, ओ तोर मर्जी हे। अरे भाई, काम बुता जाबो यार, कइसे नहीं जाबो? काम बुता नहीं करबो त खाए बर कहाँ ले पाबो? लेट तो हो गए हे। अच्छा बता, मोर टिफिन जोर के लाने हस कि नहीं लाने हस, चल रेंगते लेबो। साला तोर डौकी हों, जो तोर बर टिफिन जोर के लानहूँ। जल्दी जल्दी जोर के लानहूँ टिफिन। ले, मैं जल्दी जोर के आत हूँ, करे बीच कर। जल्दी आबे हो। साला फेंकर्रा साला। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।